देखा है नोटिस आइल बा घर तुरे के। अब हमनियों के घर टूटी। ई काहे पापा? सरकार के कहनाम बा कि हमनी के सरकारी जमीन में बानी जा, यही से हमनी के घर टूटी। पापा हमनी के सरकारी जमीन में बानी जा। हाँ बेटा, हमनी के सरकारी जमीन में बानी जा। हमनी के गरीब आदमी, मजदूर आदमी, मजदूरी करे वाला आदमी, अब हमनी भी उतना पैसा कहाँ बा कि अपन जमीन लिहल जाई। हमनी के तो जौन कमाता नहीं जा वो 2 टाइम के भोजने में खत्म हो जाता। हमनी खातिर सरकारी जमीन सहारा रहल हा। यह घर के बनावे में हमनी के 3 गो पीढ़ी के खून पसीना लागल बा। हमनी के 3 गो पीढ़ी मेहनत मजदूरी क के यह घर के बड़ी श्रद्धा से बनौले रहे। अब इहो घर टूट जाई। पापा हम मानतानी कि हमनी के सरकारी जमीन में बानी जा, तो एकर मतलब कि हमनी के जिए के अधिकार नहीं खे। हमनी के घर ढाहे के पहिले सरकार के हमनी के लाहे खातिर कुछ व्यवस्था करे के चाही नु। हमनी के खाली वोट देवे खातिर बानी जा। चुनाव के समय 10,000 रुपया दे के फुसुला दिहले लो। अब चुनाव बीतते हमनी के घर ढाहे लागल लोग। बताओ पापा, ए ठंडा के दिन में हमनी के घर ढाह दिही लोग। हटना ठंडा पड़ता। ए ठंडा में हमनी के कहाँ जाए के, कैसे रहे के? छोड़ो जाए दो। एगो हमनिए के घरवा नइखे उठहत। कतने आदमी के घर यही ठंडा में उठाल गइल हा। एगो हम ही तू यह ठंडा में बेघर ना भइल जाई बेटा। कतने बूढ़ बुजुर्ग आदमी जेकर दवाई चलता, कतने मेहरारू लड़की, कतने छोट छोट बच्चा यही ठंडा में बेघर हो गइल। पापा हमनी खातिर केहू आवाज उठावे वाला नइखे। बेटा यह दुनिया में गरीब आदमी के केहू दोस्त ना होला। हमेशा से गरीब आदमी के सतावल गइल बा। गरीब आदमी और जानवर में ज्यादा के फर्क ना होला बेटा। जब चाहे तब 2 गो रोटी के लालच देखा के अपना भीरी बोला लो, और जब मन करे तब 2 डंटा मार के खदेरियो दो।